सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 10वां बेर लेतन नीतीश कुमार मुख्यमंत्री पद के शपथ। एनडीए महागठबंधन के सुपड़ा कर देलक साफ। 18 तारीख के सीएम पद के शपथ के ऐलान करे वाला तेजस्वी के ललटेन के भेटायल कुलम 25 सीट। कांग्रेस और वाम दल के तो औरो नाक नेटा हो गए। एनडीए के 202 त महागठबंधन के 35 सीट पर करे पड़ल संतोष। पहिल बेर विधानसभा में भाजपा बनल सबला बड़गर पार्टी। चंद्रयान 3 मॉड्यूल चंद्रमा के कक्षा में वापस लौट आए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज जनजातीय गौरव दिवस और भगवान बिरसा मुंडा के 150वीं जयंती पर 9700 करोड़ की परियोजना के करतन शुभारंभ। उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन कहलन, भारत केकरो पर अपन शर्त न सौंप है। रामगढ़ में बसपा प्रत्याशी के समर्थक कैलन रोड़ेबाजी, दूगो पुलिसकर्मी हो गलन घायल। न रहलन मशहूर अभिनेत्री कामनी कौशल। वृक्ष माता पद्मश्री थिमका के 114 बच्छर के उम्र में होयल निधन। उ 385 गो बरगद के पेड़ लगवल हल। बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री शेख हसीना पर कोर्ट के फैसला आवे से पहले ढाका में हिंसा जारी। कीव पर 400 से बेसी ड्रोन से कैलक रूस हमला। जापान के 32 वर्षीय महिला एआई पुरुष से कैलन जापानी रीति रिवाज से ब्याह। पाकिस्तान में जज दिलन इस्तीफा, देशव्यापी प्रदर्शन के कैलन ऐलान। भाषण के गलत तरीका से संपादित करे पर बीबीसी डोनाल्ड ट्रंप से मांगल माफी। गया जिला के 10 विधानसभा में 8 पर एनडीए तब 2 सीट पर राजद के जीत भेटायल। बाहुबली सुरेंद्र प्रसाद यादव और राजेंद्र यादव के किला ढह गेलक। भड़काऊ वीडियो मामला में गया जी के कांग्रेस प्रत्याशी ओंकारनाथ श्रीवास्तव पर मुकदमा दर्ज कैल गेल है। गया जी से डॉक्टर प्रेम कुमार नौवा बेर जीत हासिल कैलन। आओ अब कुछ खेल के समाचार। बिहार के वैभव सूर्यवंशी टी20 में 32 गेंदा में ठोक दिलन शतक। पहिलका टेस्ट के पहिलका दिन के पहिलका पारी में दक्षिण अफ्रीका बनौलक कुल्लम 159 रन। भारत के तरफ से बुमराह झटकलन 5 विकेट। ईशा सिंह 25 मीटर पिस्टल में जीतलन कांस्य पदक। पाकिस्तान में श्रीलंकाई टीम के सुरक्षा के जिम्मा आखिरकार सेना के सौंप दिल गेल। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।